तो दोस्ती मान कैसे नहा जोहार, एच के वीडियो में तोर स्वागत है। मोरनी जिंदगी पूरा झांड हो गया लगबे। अब कैसे झांड हो गया कहे लगे सोचा तरह तरह का तो करबे लवा का काम का नहीं कुछ समझ में नहीं आवत है। ई मोबाइल देखा था ई मोबाइल तान को ठीक रहे, मैं सोचत रहूं ई मोबाइल से फेसबुक वेसबुक में वीडियो बनामू एडिटिंग उडिटिंग करमू कहत रहूं, लेकिन ए हो गेलक। अब एहो मोबाइल के बनवामू ऐसा तो बात नहीं कि नहीं बनवामू, बनवामू, लेकिन एहो मोबाइल खराब हो गेलक से ले कहत हूं मोर जिंदगी हो जाए पूरा झंड, लेकिन फिर भी है घमंड। अबे ये दुनिया में का का देखे के पड़त है, मतलब कि ये आदमी एखन तोहरा देखला बोधा कर आवाज निकलात रहे, मतलब नहीं इके नहीं गलती से इंसान जन्म मिल गलक नहीं होले नहीं के तो बकरा बोले तो बोधा जन्म लेके रहे। का करबे किस्मत ठीक रहे आदमी जन्म ले लेलक, लेकिन फिर भी कहाँ वहे काम करत है, बोधा पेठी वाला आवाज निकलात है बो है। अरे साला मैं भी निकला दिलो है। अबे इकर मतलब कुछ नहीं। तो दोस्ती मन इस दुनिया में ऐसे ऐसे में आदमी मना है नहीं कि मतलब कि आदमी जन्म लगे कर बादे भी ई छेगरी और का कहें छेगरी वाला आवाज निकला था तोरा समझबे करा था पेठी पौधा वाला। और कोई कोई आदमी मन ऐसे भी है कि का ना जाने आवाज निकला देवे ना और गाना गाए देवे ना कुछ समझ में नहीं आवेला। तोरा यही गाना के सुना और मौका समझ के बतावा तो मौका तो कुछ समझ में नहीं आलक। अब तोहरा समझ बा तो अच्छी बात है के अच्छा एक बार सुना तो सही। तू समझा नहीं? मतलब दोस्ती मन ई दुनिया में तोहरा जैसे ना आदमी खोजबा नहीं ओसे मिल जाबे, पूरा गजब गजब आदमी मन है बे। बात तो सही है। अगर तो ई गाना कर आवाज के सुन ले और कुछ समझ ले तो कमेंट करके बताए दे, मौके तो कुछ समझ में अलग नहीं तो मैं तोहरे के का बताबो। तो सहले एच कर वीडियो में बस इतना ही, 2-3 मिनट कर वीडियो ही के। अगर तोहरे के वीडियो बेस लगलक तो लाइक कर दवा और चैनल बनाया हा तो सब्सक्राइब कर दवा ऐसे वीडियो सब कर से पहले देखे के लिए, काहे कि मैं अगला वीडियो जो अपलोड करूँ मजा आ जाए तोहरे के देख के सच्चे कहा तो। लेकिन एच कर वीडियो तनिक जल्दबाजी में बना तो सहले शायद इतना मजा नहीं आ रही, लेकिन हाँ 100% तोहरे के एक नए जन के तो मोर वीडियो देखे कर बाद में हंसी तो लगबे कर रही। क्या कहा सही कहा था तो चला वैसे नहीं कहा एच कर ला बस इतना ही। बाय बाय दोस्ती मन, मिलब दूसरा वीडियो में। हमारे सादरी भाषा में कहावत है 1 2 3 मामू कर बेटी फ्री। लेकिन कहा तो करबे मामू कर बेटी मन भी पाठबो नहीं करें तो साला ये दुख का खत्म नहीं होता बे।